आई भैया हम गायक राम दिलवाला रउआ सबके बार बार प्रणाम कर रहल बनी। आज के युग में का हो रहल बा, आई दिलवाला फिल्म के माध्यम से रउआ उनके एगो भजन सुनावे जा रहल बनी। माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। घरवा में माई के खर्चिल बंद बा, पाहु के कमाई पसार के घमंड बा। देख भैया आज के जमाना में का होता हो, घरवा में माई के खर्चिल बंद बा, जीजा के कमाई पसार के घमंड बा। ये बड़ी अधिकार हो गई। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। अपन बहिन भई गरवा के फांसी, देखी ससुरारी के साली भइल काशी। देख भैया अपन लोग पराया केवन हो जाता। अपन बहिन भई गरवा के फांसी, देखी ससुरारी के साली भइल काशी। ये कहीं अंगना में दरार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। बतिया साच कहस राम दिलवाला, देखिल धरती पका होता लीला। देखी रविंद्र भैया अमित भैया भोर कल युग आ गई हो। बतिया साच कहस राम दिलवाला, देखिल धरती पका होता लीला। लोग के कैसन विचार हो गइल। यारे कल युग के पुत कैसन जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। माई बाप घर के भार हो गइल, भाई से बढ़ के सार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल। यारे कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गइल।